जैसे तैसे। ठीक, फिर से लेते हैं इसे। जैसे अधिक संख्य हम अइयो मारा के में ऐसे तोर होई गेलन। आगे हम नहीं जानलियो गे गोरा की कर देली तू बदन। आगे जैसे अधिक संख्य हम अइयो मारा के में ऐसे तोर होई गेलन। हे गई जैसे अधिक पसंद के हम अइयो मारा के में ऐसे तोर होई गेलन।